जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त अजय अउ स्वागत हे आप सबके मोर चैनल म। संगवारी हो, आज हमन सीखबो नागपुरी गीत साइकिल से आया सनम साइकिल से रे। त चला संगवारी हो, बिना देरी करे सीखथन ए गीत ला। वीडियो म आगे बढ़े से पहिली अगर आप मन मोर चैनल म नवा हो त मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, ताकि आप मन ला इसने पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहय। संगवारी हो, साथे साथ बेल आइकन के घंटी ला घलो दबा दहू, एखर ले जब भी मोर वीडियो आही आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। त चलो संगवारी हो, सीखथन ए गीत ला। संगवारी हो, आज मैं आप मन ला कुछ अलग टाइप से सिखाने वाला हूँ, जेकर बर हमन ला जरूरत पड़ही कॉपी अउ पेन के। त संगवारी हो, आज हमन पूरा नोटेशन के साथ सीखबोन कि कौन कौन से नोटेशन के में गाना ह बजत हे। त संगवारी हो, जो गाना हमन बजाबोन, वो बजे हे अपन बी स्केल में, ओकर ओरिजिनल स्केल हे, त हमन इही स्केल में सीखबोन। त संगवारी हो, सीखे से पहिली एला थोड़ा समझ लेथन, थोड़ा सुन लेथन, त मैं आप मन ला थोड़ा प्ले करके बतावत हूँ, ओकर बाद हमन सीखबोन एला। त ठीक हे संगवारी हो, ऐसे टाइप से चलथे एकर इंट्रो ह। त चलो देखथन एला कैसे बजाना हे। त संगवारी हो, एला हमन बजावत हन अपन बी स्केल से। त अपन सा ग प होगे, सा ग प, ठीक हे। त एकर जो फर्स्ट म्यूजिक हे, वो तीनों रीड में बजही, सा ग प में, जो ऐसे वाला हे। जो अपन पहला म्यूजिक हे, वो वाला हे ना। ठीक हे संगवारी हो, अब ओकर बाद के देखथन हमन नोटेशन का का हे। ये वाला अपन ठीक हे संगवारी हो, त एमा बजत हे ग, ग, रे, ग, रे, सा। ठीक हे, त एला नोट कर लेथन, ग, ग, रे, ग, रे, सा, ग, ग, रे, ग, रे, सा। ठीक, अब एला प्ले करके देखथन ना, देख सकथो आप मन, ग, ग, रे, ग, रे, सा। त यहाँ से ग, ग, रे, ग, रे, सा। ठीक संगवारी, हमर पहला लाइन होगे। ओकर बाद हे ये वाला हे ना, रे, ग, प, रे, नी, रे, ग, प, रे, नी। ठीक, त देखथन एला, एला नोट कर लेथन, रे, ग, प, रे, नी, रे, ग, प, रे, नी। देख लो आप मन, सेकंड लाइन हे रे, ग, प, रे, नी। यहाँ से रे, ग, प, रे, नी, ये सा हे ना, यहाँ से नी। ओकर बाद हे रे, रे, सा, रे, सा, नी, रे, रे, सा, रे, सा, नी। ठीक हे, त ओला नोट कर लेथन, रे, रे, सा, रे, सा, नी। ठीक हे संगवारी हो, ये हमर थर्ड लाइन हे, रे, रे, सा, रे, नी। यहाँ से ओकर बाद हे प, ग, रे, सा, रे, सा, नी। नहीं, गलत होगे। प, ग, रे, सा, रे, नी, सा। ठीक हे, त एला लिख लेथन, प, ग, रे, प, ग, रे, सा, रे, सा, रे, नी, सा। ठीक, सा, रे, नी, ओकर बाद हे सा, ये सा हे, ठीक हे ना। त संगवारी हो एला देख सकथो आप मन ह, प, ग, रे, सा, रे, नी, सा। त यहाँ से प, ठीक हे संगवारी हो, अब देखथन एला शुरू से बजाथन, कैसे टाइप से बजही ह। तो यहाँ से हे, जो हमर पहला लाइन हे, एला देखव, ग ग रे ग, ग रे ग रे सा, ग ग रे ग रे सा। ठीक, ओकर बाद हे हमर रे ग प रे नी, रे ग प रे नी। ठीक, ओकर बाद हे हमर रे रे सा रे सा नी, रे रे सा रे सा नी। ठीक, ओकर बाद हे हमर ये वाला प ग रे सा रे नी सा, प ग रे सा रे नी सा। ठीक है संगवारी हो, एला मिला के बजाबोन त अइसे बजही हा। ठीक है संगवारी हो, ओकर बाद अपन फेर ये वाला बजाना है, जो अपन सा ग प है। ठीक, त आगे देखथन एकर गाना के मुखड़ा, एकर गाना कुछ ऐसे टाइप से चलथे। ठीक ना, एकर पहला लाइन रहिस हे साइकिल से आया सनम साइकिल से रे, तो यहाँ से चालू करना है ला। सा ग रे सा रे, ठीक है, सा ग रे सा नी, ये वाला कौन से, सा रे ग म प, सॉरी संगवारी हो, ये प, ये म हरे, मैं आप मन ला मिस्टेक से प बता चुके हूँ। ये जो हमन लिखे न, एमा प, वो म हरे, है ना, थोड़ा मिस्टेक हो गया इससे। जेमा हमन जो शुरू वाला लाइन में लिखे म्यूजिक में, वो प हरे, ठीक है, म नो हरे, वो प हरे, मतलब प नो हरे, वो म हरे, अभी वो मिस्टेक होवत हे। तो चलो देखथन एला, जो हमर वो वाला है, वाला मुखड़ा ला, सा ग रे सा नी प नी सा ग नहीं। ठीक, त मैं आप मन ल लिख के बतात हूँ, मोला कंफ्यूजन होवत थोड़ा। सा ग रे सा ग रे सा नी, सा, ओकर बाद नी। देखो यहाँ से, ठीक, सा ग रे, सा ग रे प नी, सा ग रे सा नी, सा ग रे सा नी प नी, ठीक है, प नी। तो कैसे होही? सा ग रे सा नी प नी, ठीक, सा ग रे सा नी प नी, ठीक। ओकर बाद अपन सेकंड लाइन है, सा प प रे, यहाँ से सा प प रे, एला नोट कर लेथन, सा प प रे। देखो, सा प प रे, ठीक। ओकर बाद रे, रे प प, रे प, रे सा, रे प प, रे प रे नी। ठीक संगवारी हो, तो देखथन एला, रे प प, रे प प, रे प नी, रे सा। ठीक, ये वाला है, रे प प, रे सा नी। सेकंड लाइन है, रे प प, रे सा, अभी नी। ठीक, त देखो वाला, रे प प, रे प, रे सा नी। ठीक, थोड़ा ये सा नी थोड़ा जल्दी बजाना है। ठीक है संगवारी हो, ओकर बाद है नी रे रे सा, नी रे रे सा, नी रे रे सा। तो ये हमर होगे गाना कंप्लीट। यहाँ से देख सकते हो एला। ठीक संगवारी हो, ओकर बाद है ऐसे टाइप से कुछ है। तो चलो एकर नोटेशन निकालथन यहाँ से, सा, सा ग रे, सा ग रे सा, नी प नी सा। सा ग ग सा, सा ग ग रे सा, ठीक है। त ऐसे सा ग ग रे सा नी पा नी सा ग ग रे सा। त एला लिख लेथन। ये हमर गाना के क्रॉस लाइन है, सा ग, सा ग ग रे सा रे, सा ग ग रे सा नी पा नी, ये वाला, ठीक है। सा ग, सा ग ग रे, सा ग ग रे पा नी, सा ग ग रे, सा ग ग रे सा नी पा नी, सा ग ग रे सा नी पा नी, सा ग ग रे सा नी, सा नी पा नी। ठीक, देख लो एला, सा ग ग रे सा नी पा नी, ओकर बाद सा, सा पा, नहीं, सेम वही नोटेशन है। सा ग ग रे सा नी पा नी, सा ग ग रे रे, सा ग ग रे सा, ठीक है। ओकर बाद सा ग ग रे सा, ये मैं लिख देथन एला नीचे में कर, वो एक ही लाइन है, सा, ठीक है ना, सा ग ग रे सा, सा ग ग रे सा। आप मन साथे साथ नोट करत जाओ, तब अच्छा रही। ओकर बाद ये हमर ये वाला, ठीक है, तो एकर देखथन, सा ग ग प, नहीं, सा ग ग रे, सा ग ग ग, सा ग ग ग ग प रे, ग प ग रे। ठीक, सा ग ग ग ग प ग रे, सा ग ग ग ग प ग रे, ग प, ओकर बाद ग रे। ठीक, सा ग ग ग ग प ग रे। ठीक है संगवारी हो, ये लिख लो, सा ग ग ग प ग रे। ठीक है, ओकर बाद थोड़ा सा प्यार कर दे वाला, थोड़ा सा प्यार कर दे। पहले यहाँ से बजाना है, नी सा, नी सा, नी ग रे सा, सा, नी सा, नी सा रे ग रे सा, सा। ठीक, त लिख लेथन, नी सा, नी सा, नी ग, नी, ओकर बाद ग, रे सा सा, ओकर बाद रे सा सा, रे सा सा। त ठीक है संगवारी हो, एला अपन देख लो, एला लिख लो शुरू से। यहाँ से लिखना है सा ग ग, मतलब जो भी आप मन बता सके हो, आप मन वीडियो ला रिपीट करके देख सकत हो। अउ आज की वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो गई है, तो एकर अगर आप मन ला एकर फुल नोटेशन ट्यूटोरियल चाहिए, अइसने कॉपी में लिख के एक एक ठो नोट ला, कौन कौन से नोट होला, तो आप मन मोला कमेंट बॉक्स में करो, बताओ, कमेंट करके बताओ कि आप मन ला चाहिए एकर ट्यूटोरियल, मैं आप मन बर डालहूँ। अउ संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दव अउ हमर चैनल से जुड़े रहो, काबर कि मैं नवा जुन्ना जो भी अपन गीत हे, जो चलथे, फरमाइशी जो भी आथे, ओकर मन के ट्यूटोरियल डालत रथव। तो हो सकथे आप मन ला चाहिए होही तो आप मन के काफ़ी मदद होही। तो जय जोहार संगवारी हो, मिलथन कोई अगला वीडियो में।